भैया, हम मिशन के गायक अरुण दीवाना आप सबके बीच में अपन एगो नया गीत धोबी पैटर्न पे मिशन गीत लेके आ रहल बानी। हमके आशा न बल्कि पूरा विश्वास बा कि ई गीत रउआ सबके खूब पसंद आई। एगो दीवाना बा बाबा साहब के, अब बाबा साहब के दीवानगी के तरफ अपन अंदाज बताओ था कैसे। महार बानी हो हम महार बानी हो, महार बानी हो हम महार बानी हो, तो हमार बहुजन बा परिवार हम चमार बानी हो। हीरा चाचा, रविंदर भैया, देखी अंतरा में कितना नीमन भाव बा। लड़का कहता भीम आर्मी के हम तो हाई जवान हो, नीला बाट गमछा हम नी के पहचान हो, भीम आर्मी के हम तो हाई जवान हो, नीला बाट गमछा हम नी के पहचान हो, पावर बानी हो हम तो रावण बानी हो। जय भीम। पावर बानी हो हम तो रावण बानी हो, तो हमार बहुजन बा परिवार हम चमार बानी हो। देखी जय हो, क्या बात है। आखिरी में कहनाम बा कैसे ए मन्नू भैया, देखी गीत में भाव बा, आखिरी लाइन बाटे भैया पिक पवन बाटे भीम के दीवाना, दीवाना गावे मिशन वाला गाना, भैया रविंदर बाटे भीम के दीवाना, अरुण दीवाना गावे मिशन वाला गाना, पावर बानी हो हम तो रावण बानी हो, पावर तो हमार बहुजन बा परिवार हम चमार बानी हो, हमार बहुजन जय हो। महार बानी हो हम महार बानी हो, महार बानी हो